बढ़ी पानी देखा पोल उपरे लोकों प्रबल भिड़ केन्दुझर जिला पाटना अंचल बैतरणी नदी में बढ़ी पानी आसवा सह जलस्तर वृद्धि पाई प्रबल स्रोत में बैतरणी बढ़ी पानी गर्जन कर तलमुंड को बही जाउथबा देखा मिली जलस्तर बढ़िबा जोगु पाटना अनुसया घाटक पाहाच संपूर्ण जलमग्न हो पड़ी प्रबल स्रोत जो नदी दृश्य भयावह रूप धारण करथिबा बेले नदी कूल को लगी मंदिर परिसर में बढ़ी पानी पशि जाइछि बढ़ी पानी यह दृश्य देखापी पोल उपरे लोकों प्रबल भिड़ लगी रही तेज नदी में प्रबल स्रोत थिबारु नदी निकट को न जिबा पोल उपरे ठिया होई फोटो न उठाइबा एवं अजथा भिड़ न करने पाटना पुलिस पक्षरु सचेतन करा जाइछि। केन्दुझर जिला प्रतिनिधि दशरथ बारिक रिपोर्ट स्वतंत्र ओडिशा लाइव।